Music presents Pradeep Sonu. भाई पावणे, तू भी एकदम ही ले जा सारे को। बाबा जी, यो दारू मात है, इसे इंतजार नहीं करवाना चाहिए। या तो यो हाथ में या फिर हाथ में। अरे यो दारू ना होती तो कहाँ होते तू और मैं साथ में। अच्छा पापा जी, आज मैंने लेटर दे दिया तुम्हारी लौंडिया को, छोटी वाली को। अच्छा रे, तू तो बुद्धू को निखालस बुद्धू ही मान रहा दिखे। लेटर मुझे भी दिया आज ट्राली ने। हाँ, हाँ, मेरा बुड्ढा, अब ट्राली में तेरा टिपलर जुड़ जाएगा। बस पापा, ट्राली और टिपलर एक जगह जोड़ के कड़िया ना कर दिए, कभी पलटे फिरो। तू बड़े धीरे पीवे, मैं अपना बनाऊं। अच्छा पापा जी, सेटिंग तो समझ तेरी भी हो ली और मेरी भी हो ली, पर यो साला घुंघरू बीच में आता, इसका क्या करें? अरे घुंघरू की वजह से तो मेरी सेटिंग आज लो अड़ज बड़ज चल रहा मामला। कुछ सलाह तो दे, करना क्या है? करने का बाद में ले पावणे, पहले तो चखना ले इधर। रुक जा, नहीं चखना लगवा रहे। ना तो मैं लूं। पापा जी, चखना दारू के साथ हल्का लो। यो चखना पेट भरता, फिर ज्यादा शराब नहीं पी जाती। ये बोतल बची फिरेगी, बता कहाँ धरेगा ये, रात रात में एक्सपायर हो जा। तू घुंघरू की सलाह दे। घुंघरू की गैल तो तुझे अड़ज बड़ज होना ही पड़ेगा भाई। मार दूं? हाँ, यो कही तन्ने दिमाग की बात। तेरा भी रास्ता साफ और मेरा भी रास्ता साफ। बाबा जी, ले, मर्डर ही ले फिर तू आज। देख, अब इसे भी पी जाऊंगा तो हो जाएगा नशा ज्यादा। मैं जाऊं ना साले मार दूं। कल को मिलेंगे अपन। जब मर जाना, रोना आ जाइए वहां। साले नहीं तो नू कह देगी वो ट्राली अपने लौंडे के मरे मना है बस। तो जब पैर जाएगी, हाँ। संभाल लो। नशे वाली बात ना करे बिल्कुल। पूरा पी। चल चलूं, इसे बचाया कर दे, कल को पी लूं। कल को काम आओगे। भाई, इस पावणे ने अपना तो रास्ता खोल ही लिया, खुलवा म्हारा भी दिया। ट्रॉली काबू में ही ना रही थी। इसे लेटर मिल रहा तो हमें भी लेटर मिल रहा। बड़ी प्यार की बात लिखी आज तो लेटर में। बहुत दिन में लाइन पे आई है ट्राली। ओ कुत्ते, इस गाड़ी में ब्रेक भी मार ले, अब के एक्सीडेंट करके छोड़ेगा? सो जा चुपचाप। तन्ने तो हमारी इस बीमारी ने दुखी कर दिया। सो जा। सालो, इतनी सी खाट दी मुझे, इससे तो पटरा दे देते, उस पे सो जाता। 1.5 महीने का बालक ही तो हूँ मैं। देखिए, ये चद्दर ऐसी जैसे बालक का टट्टी पूंछ के पोतड़ा फेंक दें। और ये रजाई भैंस की झोल दी, भैंस के सगो। ये तो पायल है। ओके, तुझे नहीं मारूं, तू सो जा। ये वो बुढ़िया, ओ, सॉरी, बुढ़िया नहीं, अब ये परम पूजनीय मम्मी जी नए पापा से सेट होंगी। साले घुंघरू, तेरी वजह से मेरी जिंदगी बर्बाद हो गई। अबे तू अपनी बहन सेट नहीं होने दे रहा मुझसे। साले, तुझे ही बजाऊंगा ले आज घुंघरू। हाँ, हाय चोर, हाय चोर, हाय घुंघरू, हाय बेटा चोर आ गया। हाय पकड़, हाय पकड़, पकड़, पकड़। हाय बेटा मार। मार बेटा, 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 बेटा लेकर मार। हाय, मुझे मारना आया था, मुझे मारना आया था उत्ता। हाय, मेरा गला घोट दिया रे। हाय रे, हाय मार दी। हाय बेटा, हाय मार दी रे बेटा। हाय मेरा गला घोटा इनने। कौन था यो? हाय पता ना बेटा कौन था। अरे हाय। हमारे घर में चोरी, हम तो पहले तो ही फाव बंधन दे। हाय बेटी पानी लिया। पानी लेकर आ। हाय मर गई रे। हाय कौन था ये उत्ता आज करम जला? चोर? हाय मार दी बेटा। चोर नहीं आए हमारे घर में आज के। हाय। हाय रे। पर माँ, चोर हमने पीटा बहुत। पर यू था कौन, इसका मुंह ना दिखा? मुंह दिख जाता तो मुंह लाल कर देता ना मैं। घुंघरू, थोड़ी देर बैठ ले, मैं तो सारा बजा पड़ा हूँ, सिरकट भी आराम ना दे रही। नाम मेरा घुंघरू है और जीजा बजा तू पड़ा है। अरे यार, वो रात चोर ज्यादा पीट लिए ना। अच्छा? हाँ। पर वो तो हमने बहुत मारे। अरे ना, तुम्हारे पिटने के बाद तो गेट पे जाके नू कह रहे कि भीतर मच्छर से काट रहे थे। मैंने साले के सिर में दी कोनी, नीचे गिर गया। और फिर तो दे लात, दे घूंसा, दे लात, दे घूंसा। एक तो आंख पे मारा, ऐसा तोड़ा, महीना भर चीसेगा। अच्छा जीजा, एक बात बता। हाँ। तन्ने कदी मर्डर भी करा? और कर दिया था एक, और देख ले किसी को पता भी ना चला। साला मर्डर करके हादसा बना दिया। बेटे, पुलिस भी चकमा काट गई। तू कर देना कोई मर्डर तो बता दिए, हादसा बना देगा जीजा तेरा। जीजा, हमेशा हादसे बनाने वालों के साथ हादसे ही हो जाते हैं, तू बच कर रहिए। अरे, मुझे क्या हो सके? लादेन हूँ मैं। मेरे माँ बाप ने मेरा नाम लादेन ऐसे ही न रख दिया, पैदा होते ही उन्हें भी खा गया। जीजा, तू खा तो बहुत कुछ गया और तुझे इस चीज का हिसाब देना पड़ेगा। तू लेवे हिसाब? करूँ तेरा हिसाब? अरे नहीं जीजा, मैं तो मजाक कर रहा था। फिर ले गया दिल पे, टट्टी कर ली तन्ने? हाँ, धो भी ली। चल हाथ धोने। बकवास कर रहा, मुझे तो लगा तू ही धोना पड़ता दिखे। अरे नहीं जीजा, मैं तो मजाक कर रहा हूँ। चलो। चल फिर। हाय राम, क्या चीज बना दी हो, बस ये मुझे मिल जा। पायल, यहाँ तो सुन, बैठ ले। अरे घणी ऐसा लखावे है जैसे फाड़ के खा जाएगी। तेरा ब्याह का इरादा ना है क्या? ना जीजा, मुझे ना करना ब्याह व्याह। क्यों, कोई नस दबी हुई है? क्या? क्या कह रहे हो जीजा? मेरा मतलब दिमाग की कोई नस दबी हुई है जिसमें ब्याह वाले कीटाणु उपजे हैं? अरे ना जीजा, ऐसी कोई बात ना है। फिर कैसी बात है? कर ले ना, किसी गरीब का भला हो जाएगा। और मुझसे ज्यादा गरीब कौन है इस दुनिया में? ना जीजा, मैंने तो बहन को ही देख लिया, कुछ ना मिला उसे ब्याह करके, भगवान के घर और चली गई। पायल, तुझे क्या लगे, कुसुम बस अकेली गई? मेरी जिंदगी ले गई, मेरी खुशियां ले गई। 5 महीने का बालक था उसके पेट में मेरा। एक एक टाइम की रोटी से मोहताज रहूं मैं। हर टाइम इतनी याद आवे ना उसकी, कलेजा निकल निकल के आवे बाहर को। कोई बात ना जीजा, सब ठीक हो जाएगा। पायल, मुझे उसकी बहुत याद आवे। तेरी माँ की दुआई काम ना आ रही। साली यो हाथ आने को राजी नहीं, पर चलती फिरती कोकीन है। रोटी बन गई क्या? नहीं तो। तू तो खा रहा। मैं तो पराठे खा रहा। अच्छा घुंघरू, नू बता, तू ऐसी बचता फिरेगा या कुछ काम हिल्ला भी करेगा? ए! नाम ही घुंघरू है, पर मुझे कोई बजा नहीं सकता। और रही काम धंधे की बात, तो हमारे बाप दादा ने कभी काम नहीं करा, तो हम क्यों करें भाई? अरे मान जा, कोई दुकान वुकान खोल ले। दुकान तो घाटे में चली जाएगी। अरे बिना खोले ही बता दी घाटे में चली जाएगी, कैसे? अरे जो दुकान में सिगरेट बीड़ी रहेंगी वो तो मैं पी जाऊंगा और गुटखे तू खा जाएगा, चली गई ना घाटे में। तेरा हिसाब ही अलग है। अच्छा नू बता, तू क्या करेगा जीवन में? समय खराब, तेरा भी हो सके बच के रहिए। मेरा तो तन्ने साले सिस्टम ही खराब कर रखा। क्या करा? कुछ ना, मैं नू कह रहा था, पहले पायल के ब्याह की सोच, पहले उसका ब्याह होगा, फिर तेरा होगा, बन्नो आएगी टॉप क्लास। ओ भैया, मुझे ब्याह करने की कोई जरूरत नहीं है, मैं तो पाँच सात सेटिंग ले रहा हूँ। तू कहे तो अभी बैठा दूँ, एक आध तू भी छांट ले उसमें से। अरे मुझे तो वही दे दो जौन सी घर में धरी। ओ जीजा, लाठी मांग रहा दिखे जो घर में रखी। बैठ जा, बैठ जा, मैं तो सूखी घुर्री की दिखा रहा था, बैठ जा। साले अगले आदमी का कालजा निकला जाता। तुम लाठी दे सको, रोटी मत दे दियो। तन्ने रोटी की चिंता करी, ले तू पराठे खा। खा लूं, पर उस दिन की तरह मत करिए। ना, ना, ना। भूख लग रही सुबह से, चाय के गैल चार गाली दी। ए, सारी खाएगा क्या? अबे खा ले। ए, अबे मैं क्या खाऊंगा? जीजा हूँ तेरा। जीजा होगा अपने घर का। अपने घर तो मैं इंसान भी ना हूँ, पर तेरी दूसरी बहन को फांस के तेरा दोबारा जीजा जरूर बनूंगा। पर सालो, तब तक तो तुम मुझे भूखा मार दोगे, बहन के सगो। हाँ मम्मी, कुछ बात करने को कह रही थी तुम। दामाद जी, मैं यूँ कह रही थी कि तुम्हें कभी कुसुम की कमी ना खलती। अगर आज वो जिंदा होती तो तुम्हारा घर संसार कितना सुखी होता, तुम्हारे छोटे छोटे बच्चे होते, तुम्हारे घर में बच्चों की किलकारियां गूंजती। ठीक कह रही हो मम्मी, पर भगवान के आगे आज तक किसकी चली? होनी को कोई ना टाल सकता। कुछ होनी ऐसी होवे बेटा, जो टल भी सके। काश, काश यो होनी टाल सकता मैं मम्मी जी। काश उस दिन मैं शहर काम से न गया होता तो ना सिलेंडर फटता और ना कुसुम जल के मरती। अबे मेरा बालक होता ना तो कंधे से लग के मुझे पापा पापा कहा करता। सब खो गया, सब चला गया। याद आवे बहुत मुझे मेरी बेटी की। मुझे भी बहुत याद आवे वो। याद तो बेटा आएगी, मरते दम तक आएगी। मेरी लौंडिया थी, मैं कैसे भूल जाऊं उसे? मम्मी, मुझे भी उसकी बहुत याद आवे। मम्मी, वो मुझे बुद्धू से जरूरी काम है, वो कर आऊं। ठीक है बेटा। अच्छा मम्मी, एक और बात करनी। देखो, तुमने भी जिंदगी अकेले ही गुजार दी, और अकेलेपन में जिंदगी कितनी मुश्किल से गुजरे है, मैं तो समझ सकूं। तुम्हें भी तो पापा की कमी महसूस होती होगी ना, और बुद्धू भी रंडवा है। बस यहीं रुक जाओ दामाद जी, मैं आज धी देवता वाली होती, जो मेरी जवान बेटी ना मरती तो। कैसी बात कर रहे हो? जवान लौंडा, जवान लौंडी आ मेरे, दो बच्चों की माँ हूँ मैं, मेरे बालक मेरी बराबर के हुई आए। शर्म करो, शर्म। मैं तो बस ऐसे ही कह रहा था, मर जी। पापा जी, बहुत नशा हो गया, I love you. चलो मैं आ गया। आशीर्वाद दो पिताश्री कि तुम्हारी दूसरी लौंडिया फांस लूं और मैं तुम्हारा फिर दामाद बनूं। चल रहा हूँ, कल मिलेंगे। मम्मी नमस्ते, तुम कैसा आई? बुद्धू, तू क्या समझ रहा कि मेरा आदमी छोड़ कर चला गया तो मैं ऐसी वैसी औरत हूँ? बच्चालन ना हूँ मैं, आई समझ में बात? अगर तैने आज से बाद मेरे बच्चों से या मेरे रिश्तेदारों से तैने कुछ कही तो तुझे टांग पे टांग धर के चीर दूंगी, आई समझ में, बुड्ढे खैयस। और ऐसा चीरूंगी, ऐसा चीरूंगी कि मरते दम तक ना भूले तू। जवानी चढ़ रही है बुढ़ापे में तुझे। पापा, ये साले ऐसी बेइज्जती मेरी करते हैं घर। डैडी नाश कर रखा मेरी इज्जत का, आप मारो, मैं साला, मैं बोतल सिर में मार के मर जाऊं। ना अलादीन ना, तू क्यों मरे है? मरेंगे तो साले ये मरेंगे। ठीक है, पता कैसे मारने हैं ये। ना, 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 मारे मत। सालों को बेइज्जत कर। ठीक है, मैं अभी पूरा ड्रामा काटूं। ना बेटा, ना। अब रात को कुछ नहीं करना। तुझे मेरी कसम, नशे में मत मानिए मुझे। रात को कुछ नहीं कहना, तड़के दिन में करिए जो कुछ करना। मैं तेरी गैल हूँ, चिंता ना करिए, मैं गाँव को बटला कर दूँ, तो बेफिक्र हो, करिए जो कुछ करना। ठीक है, सालों की इज्जत खत्म, लौंडिया मेरी गोदी में और मम्मी तेरी गोदी में। मैं चलूं, प्लानिंग करता हूँ सुबह को कौन कौन सी गाली देनी, एक दो नई लिख लूंगा अपने धोरे से, कभी कॉपीराइट आ जा। आराम से, आराम। आराम से, नशा ना, नशा ना तुम्हारे भाई को। ठीक हूँ मैं तो। राली, तू इस बुद्धू की ना हुई तो तुझे कहीं की नहीं छोड़ूं। हाँ? साला सारी खाली कर गया। जीजा जी, उठियो। अरे, तुमने बहुत पी रखी, खाना खा लो। मैं तो तुझे खाऊंगा। अरे हटो, उठो जीजा जी। अरे छोड़ दो जीजा जी, कोई देखेगा तो क्या कहेगा? कोई ना देख रहा यहाँ। जान। अरे दुर्विचारी, अत्याचारी, महापापी, कोरोना की महाबीमारी, बंडल राक्षस, तू तो म्हारे घर का नाश कर देता। सही ना, तेरी खाट अलग बिछवा दी। राक्षस कहीं का। तो कोई और था। कोई और था, रोटी खा ली तन्ने? मैं तो कुछ और खाने वाला था, तू कहाँ से आई गया? 5 किलो पी के आ जा बस, कुछ दिखता ही नहीं। अच्छा। कौन है कौन नहीं, पता ना कौन से सपने देख रहा। कौन सी हेमा मालिनी आई हुई है तेरे सपने में? हेमा मालिनी तो कहने ना थी। मैं तो इस मारे यहाँ लोटा था कि चोर वोर ना आ जा, तुम्हारी रखवाली कर लूं। जा तू, कुछ ना। हाँ, तू यही ठीक है। साले ने पप्पी भी ना लेन दी इंग्लिश वाली। अब दोबारा सोना पड़ेगा। आ जा बेबी, तू आ जा। कहाँ रह गई? जल्दी आ। मुझे तो नाटक करना, आज सिखाऊं सालों को अकल। नाश्ते में इन्हें गाली मिलेंगी। सालो हरामजादो, ससुरालियो, कमीन हो तुम, कमीन, बस पायल को छोड़ के। साला, ना तुम्हारे घर में मुझे खुलाने को रोटी, ना पानी, ना चाय, दुबक दुबक के नाश्ते कर रहा है हराम के बच्चे, नीच हो एक नंबर के। आओ, तुम्हें मैं देखूंगा। तुमने अपनी छोरी दी, वो बावली मर गई आग लगा के, नाश मेरी जिंदगी हो गई। मैं रोटी ते मोहताज, पानी ते मोहताज। पागल आदमी, काय को घेंट फाड़्या? जी कर रहा मेरा, तुम्हें दामाद की इज्जत का पता कैसा हो कैसा ना। साला, तुमसे इज्जत तक नहीं होती है। यो घुंघरू, इस साले को तो बजाए बजाए के तोड़ दूंगा मैं। जिंदगी हराम कर दी मेरी, मेरे भीतर घुस जा। माँ, इसे मैं जान से मार दूंगा। इज्जत की बात कर रहा है तू, तुझे पता कैसे झेल रहे हैं हम तुझे, नालायक। तुझे ये लग रहा है हम बावले हैं, हमें कुछ नहीं पता? हमें सब कुछ पता। तन्ने हमारी बहन पे कितने अत्याचार करे हैं। है कोई सबूत तेरे पे, मैंने कुछ कही उसे? सबूत चाहिए? अरे कल मुए, तुझे क्या सबूत दिखाऊं? ये फोन रिकॉर्डिंगों से भरा पड़ा। जब जब तू उसे दारू पी के मारा करा था ना, तब तब मेरी बहन ने सब कुछ बताया हमसे फोन करके। नीच, तू उसके सारे जेवर बेच के खाई गया, घर का ट्रैक्टर बेच दिया और बोल के दिखा रहा है यहाँ आके। और तुझे क्या लग रहा, ये धन दौलत, ये हवेली, ये हमारी है? अरे इस घर के हम नौकर हैं। मेरी बहन ने तुझे कितनी बार समझाया, पर तेरी पल्ले नहीं पड़ा कि हम कंगले हैं, हमारे पास कुछ नहीं है। हम पे जो कुछ था, हमने सब तेरे हलक में भर दिया, पर तेरा पेट ना भरा। कुत्ते, तेरे अत्याचारों से परेशान होके मेरी बहन ने आत्महत्या कर ली, नहीं तो मेरी बहन इतनी कमजोर ना थी। नीच, मेरे बालक तुझे जान से मार देते, पर तुझे तेरे कर्मों की सजा भगवान देगा, और तू तो ऐसे ही मरेगा भुक्खा। देख ले जीजा, तेरे पास इस शराब के अलावा कुछ ना बचा, और अब तू इस शराब को पी और आराम से जी। निकल जा हमारे घर से और जिंदगी में अपनी शकल मत दिखा दिए। घटिया इंसान, निकल यहाँ से। अरे अब खड़ा खड़ा मुंह क्या देख रहा? जाता क्यों नहीं? या आरती उतरवा के जाएगा? हो रहा? हाय कुसम, कहाँ चली गई?